अमरपेल। वो अपनी बात अधूरी छोड़कर नानू के साथ कार्डलेस लेकर डाइनिंग की तरफ चली गई थी। शैला उसकी दोस्त थी और वो जानती थी कि अब आध घंटे से पहले वो फारिग नहीं हो पाएगी। शैला को लंबी कॉल्स करने की आदत थी और आज तो वैसे भी एक माह के बाद उससे गुफ्तगू हो रही थी। वो काफ़ी देर तक फ़ोन पर उससे बातें करती रही और जब फ़ोन बंद करके वापस लाउंज में आई तो उमर वहाँ नहीं था। वो नानू और नाना के साथ बातें करती रही और उन्हीं से उसे पता चला कि वो किसी दोस्त के साथ बाहर गया हुआ है। खाना खाने के बाद वो देर तक नाना के साथ बैठी रही थी, फिर उठकर अपने कमरे में आ गई। उमर तब तक वापस नहीं आया था। सुबह वो देर से उठी थी। जब वो नाश्ते के लिए आई तो 10:30 बज रहे थे। खानसामा ने उसे बताया था कि नानू बाहर गई हुई हैं। नाना तो पहले ही इस वक्त क्लब में होते थे। वो नाश्ता कर रही थी जब उमर भी वहाँ आ गया। हेलो हाय के बाद वो बड़ी बेतकल्फी से उसके सामने चेयर खींचकर बैठ गया था और खुद भी नाश्ता करने लगा। साथ साथ वो उससे बातें कर रहा था, उसकी मसरूफियात के बारे में पूछ रहा था, ऑस्ट्रेलिया में उसकी सरगर्मियों के बारे में पूछ रहा था। अलीज़ा ने नोट किया वो पहले की निस्बत बहुत खुश मिजाज हो गया था, पहले की तरह रिजर्व सा नहीं था। काफ़ी देर तक इंग्लिश में दोनों में गुफ्तगू जारी रही। फिर खानसामा उसके लिए जूस लेकर आया था। पहली बार उमर ने बड़ी साफ उर्दू में उसे कहा था, मुझे एक प्याले में दही ला दें, मगर पहले देख लें कि खट्टा ना हो, और कल मेरे लिए बोरश बनाएं, अंडा फ्राई मत करें, उबाल कर दे दें। उसने खानसामा को हिदायत दी थी और जूस पीने लगा था। वो कुछ होंक सी होकर उसे देखने लगी। वो उसकी हैरानी भाग गया था। गिलास टेबल पर रखते हुए, क्या हुआ? आप तो उर्दू बोल सकते हैं, उसने कतरे सटपटा कर कहा। हाँ तो बोल सकता हूँ, इसमें हैरानी वाली बात क्या है? उसने पहली बार उसके जुमले का जवाब उर्दू में ही दिया था। मैं सोच रही थी कि शायद आप वो कुछ खिसियाई हुई हो गई। ये क्यों सोचा तुमने? बाहर रहने का मतलब ये तो नहीं होता कि बंदे को अपनी ज़ुबान भी ना आती हो। पहले जब भी आप आया करते थे तो कभी भी उर्दू बोलते हुए नहीं देखा था आपको, इसलिए मैंने सोचा। उसने वजाहत करने की कोशिश की थी। उमर ने मुस्कुराते हुए उसकी बात काट दी। पहले तुमसे भी इतनी लंबी चौड़ी बातें करने का मौका नहीं मिला, वैसे भी छोटा था तब मैं। उसने उमर का चेहरा देखा था, वो खासा महफूज नज़र आ रहा था। पिछली दफ़ा जब मैंने तुम्हें देखा था तो तुम बहुत छोटी थी, मेरा ख्याल है 11-12 साल की थी, और अब तो बट आई मस्ट एडमिट यू आर प्रिटियर नाउ। अलीज़ा के गाल सुर्ख हो गए। उसने सर झुका लिया। उमर जहांगीर उसे बहुत अजीब लगा था। उसे ये बेबाकी कुछ ज़्यादा पसंद नहीं आई थी। मैं दोबारा कभी अकेले उसके पास नहीं बैठूंगी, उसने टोस्ट खाते हुए सोचा था। वो नाश्ता ख़त्म करते ही उठकर वापस अपने कमरे में चला गया था। वो क्रिस्टी को लेकर लाउंज में ही बैठी रह गई। उमर नाश्ता देर से किया करता था और फिर लंच नहीं करता था। शाम की चाय भी वो अपने कमरे में ही पीता था। अलबत्ता रात का खाना सबके साथ ही खाता था। उस दिन के बाद वो उससे बहुत पहले ही नाश्ता कर लिया करती थी। उसे आहिस्ता आहिस्ता एहसास होने लगा था कि उमर जहांगीर के घर में आने के बाद बहुत कुछ बदल चुका था। उसके बहुत कम घर वालों के पास मौजूद रहने के बावजूद घर में बहुत कुछ उसकी मर्जी और पसंद से हो रहा था। नाना और नानू की ज़्यादातर गुफ्तगू उसी के बारे में होती। पहले की तरह वो अलीज़े के बारे में इतनी बातें नहीं करते थे। खाने की टेबल पर ज़्यादातर डिशेस उसकी मर्जी और पसंद के मुताबिक बनती थीं। अलीज़ा से खाने के बारे में राय लेना कम कर दिया गया। नानो हर वक्त उसकी सेहत और आराम के बारे में फ़िक्रमंद रहा करती थी और वो जैसे घर में सानवी हैसियत इख्तियार कर गई थी। ये सब कुछ उसके लिए नया नहीं था। हर साल जब भी उसके मामुओं और खालाओं में से किसी की फैमिली वहाँ आती थी, वो इसी तरह उसे पुष्ट चली जाया करती थी। तब नाना और नानू की तवज्जो सिर्फ आने वाले लोगों पर ही मरकूज होती थी, मगर उसे ये सब इतना बुरा नहीं लगता था क्योंकि वो लोग सिर्फ चंद हफ्ते ही तो ठहरते थे। मगर उमर जहांगीर को अभी बहुत अरसा वहाँ रहना था और उसे ऐसा लग रहा था जैसे उसने बड़े आराम से उसकी जगह हथिया ली है। उस दिन दोपहर को सोकर उठने के बाद उसने हस्बे मामूल क्रिस्टी को ढूंढना शुरू किया। वो सीढ़ियों के नीचे थी। उस वक्त वो बाहर लॉन में भी नहीं हो सकती थी। उसकी मखसूस जगहों पर उसे पाने में नाकाम रहने के बाद उसने उसे आवाज़ें देनी शुरू कर दी थी, मगर वो नहीं आई। नानू, क्रिस्टी कहाँ है? वो नानू के कमरे में चली आई थी। वो अभी आराम कर रही थी। उमर के कमरे में देखो, वहाँ होगी, उन्होंने उसे बताया। उमर के कमरे में?
لیکن کرسٹی تو کبھی کسی کے پاس نہیں جاتی۔ اسے ان کی بات پر جیسے صدمہ ہوا تھا۔ ہاں، لیکن عمر کے ساتھ بہت اٹیچ ہو گئی ہے۔ تمہارے بعد سارا دن اسی کے پاس ہوتی ہے۔ ابھی بھی وہیں ہوگی، نانو نے آنکھیں بند کرتے ہوئے کہا تھا۔ وہ چپ چاپ ان کے کمرے سے نکل آئی تھی۔ اسے ابھی بھی ان کی بات پہ یقین نہیں آ رہا تھا کہ کرسٹی اس کے علاوہ کسی اور کے پاس جا سکتی ہے۔ عمر کے کمرے کے دروازے پر اس نے کچھ ہچکچاتے ہوئے دستک دی تھی۔ یس، کم ان۔ اندر سے فوراً ہی اس کی آواز ابھری تھی اور وہ دروازہ کھول کر اندر چلی گئی۔ کرسٹی یہاں تو اس نے بات ادھوری چھوڑ دی۔ وہ سامنے ہی راکنگ چیئر پر جھول رہا تھا۔ اس کے ایک ہاتھ میں کتاب تھی اور دوسرا ہاتھ کرسٹی کو سہلا رہا تھا۔ وہ اس کی گود میں بیٹھی ہوئی تھی۔ الیزا کو دیکھ کر بھی کرسٹی نے اپنی جگہ سے ہلنے کی کوشش نہیں کی تھی۔ وہ بڑے اطمینان سے اپنی جگہ بیٹھی رہی تھی۔ الیزا صدمے اور مایوسی سے اسے دیکھتی رہی۔ ہاں، کرسٹی میرے پاس ہے۔ جاؤ کرسٹی۔ اس نے کرسٹی کو گود سے اتار دیا اور کرسٹی بھاگتے ہوئے اس کی طرف آنے لگی۔ الیزا کو ان دونوں پر بے تحاشا غصہ آیا تھا۔ جسٹ گو ٹو ہیل، اس نے بلند آواز میں کہا تھا اور زندگی میں پہلی دفعہ پوری قوت سے دروازہ بند کرتے ہوئے بھاگ آئی تھی۔ وہ اپنے کمرے میں چلی گئی تھی اور شام تک کمرے سے باہر نہ نکلی تھی۔ شام تک اس کا غصہ تشویش میں بدل چکا تھا۔ وہ پریشان تھی کہ اگر عمر نے نانو کو اس کی حرکت کے بارے میں بتا دیا تو وہ کیا سوچیں گی۔ اسے اپنی اس حرکت پر افسوس ہو رہا تھا۔ اسے خود سمجھ نہیں آ رہا تھا کہ اسے کس بات پر غصہ آیا تھا، کرسٹی کے کسی اور کے پاس چلے جانے پر، یا عمر کے پاس جانے پر، یا اس کو دیکھ کر بھی اس کے پاس نہ آنے پر، یا پھر عمر کے کہنے پر اس کے پاس آنے پر۔ جب وہ لاؤنج میں آئی تو کرسٹی وہیں بیٹھی ہوئی تھی۔ الیزا کو دیکھتے ہی اس نے اس کے پاس آنے کی کوشش کی تھی، مگر الیزا نے اسے درستی سے اپنے سے دور کر دیا تھا۔ عمر رات کے کھانے کے لیے معمول کے مطابق اپنے کمرے میں آیا تھا۔ وہ جس بات پر خوفزدہ ہوئی تھی ویسا کچھ بھی نہیں ہوا تھا۔ وہ اسے دیکھ کر ہمیشہ کی طرح مسکرایا، پھر ویسے ہی کھانے کے دوران اسی طرح سب سے باتیں کرتا رہا تھا جیسے وہ ہمیشہ کرتا تھا۔ وہ سر جھکائے خاموشی سے کھانا کھاتی رہی۔ کھانا کھانے کے بعد وہ اٹھ کر اپنے کمرے میں چلا گیا تھا۔ الیزا نے سکون کا سانس لیا تھا۔ اگلے چند دن بھی اسی طرح گزر گئے۔ عمر نے اس واقعے کے بارے میں نانا، نانو یا اس سے کوئی بات نہیں کی تھی، لیکن الیزا نے نوٹ کیا تھا کہ اس نے دوبارہ کرسٹی کو بلانے کی کوشش نہیں کی تھی۔ کرسٹی اس کے نظر آنے پر اگر اس کی طرف جانے کی کوشش کرتی بھی تو وہ اسے نظر انداز کر دیتا۔ اس کا مطلب تھا کہ وہ اس دن کے غصے کی وجہ جان گیا تھا۔ مرید پاپا، آج رات کے کھانے پر میرے لیے تھوڑی سی سبزی بنا لے۔ اس دن کافی دنوں کے بعد الیزا نے رات کے کھانے کے لیے کوئی فرمائش کی تھی۔ رات کو کھانے کی ٹیبل پر اس نے بڑی خوشی کے ساتھ ڈونگے کا ڈھکن اٹھایا تھا، ساتھ ہی اس کے چہرے کے تاثرات بدل گئے۔ نانو، سبزی میں چکن کیوں ڈالا ہے؟ مرید پاپا نے۔ انہیں پتہ ہے میں ہمیشہ چکن کے بغیر ہی سبزی کھاتی ہوں، اس نے کچھ حیرانی کے عالم میں نانو سے کہا تھا۔ میں نے کہا تھا چکن ڈالنے کے لیے۔ میں عمر کو رات کے کھانے کے بارے میں بتا رہی تھی۔ اس نے کہا کہ سبزی بن رہی ہے تو چکن والی بنا لیں تو میں بھی تھوڑی سی کھا لوں گا۔ الیزا نے ڈونگے کا ڈھکن ہاتھ میں پکڑے پکڑے ٹیبل کی دوسری طرف عمر کو دیکھا۔ وہ اپنی پلیٹ میں چاول نکال رہا تھا۔ ٹیبل پر پڑی ہوئی ساری چیزیں یا تو عمر کی مرضی سے بنی تھیں یا پھر نانو اور نانا کی۔ اس نے آسٹریلیا سے واپس آنے کے بعد پہلی دفعہ فرمائش کی تھی اور یکدم ہی اس کی بھوک غائب ہو گئی تھی۔ کچھ افسردگی سے اس نے دوبارہ ڈونگے پر ڈھکن رکھ دیا اور جب اس نے چمچ بھی رکھ دیا تو نانو اس کی طرف متوجہ ہو گئی۔ کیوں، کیا ہوا؟ سبزی نہیں لی؟ وہ کرسی کھینچ کر کھڑی ہو گئی۔ عمر نے اسے پہلی بار چونک کر دیکھا۔ مجھے بھوک نہیں ہے۔ یہ کیا حماقت ہے؟ ابھی تم کھانے کے لیے بیٹھی تھی، ابھی بھوک ہی ختم ہو گئی، بیٹھ جاؤ، نانا نے اسے کہا تھا۔ میں دودھ پی لوں گی۔ وہ چل پڑی تھی۔ دودھ سے کیا ہوگا الیزا؟ واپس آؤ، تھوڑا سا ہی صحیح کھانا کھا لو۔ نانو نے اسے واپس بلانے کی کوشش کی تھی۔ وہ پیچھے مڑے بغیر ہی وہاں سے چلی گئی تھی۔ عمر حیرانی سے اسے جاتے دیکھتا رہا۔ اسے کیا ہوا؟ کیا ناراض ہو کر گئی ہے؟ اس نے ڈائننگ سے نکلتے ہوئے اپنے پیچھے عمر کی آواز سنی تھی۔ نہیں، الیزا کبھی ناراض نہیں ہوتی، اسے کبھی غصہ نہیں آتا، شاید ویسے ہی بھوک ہی نہیں تھی اسے۔ میں ابھی پوچھوں گی جا کر، نانو نے اس کے جانے کے بعد عمر سے کہا تھا۔ وہ کچھ دیر سبزی کے ڈونگے کو دیکھتا رہا، پھر کھانا کھانے لگا، مگر اس کا ذہن الجھ چکا تھا۔ نانو کھانے سے فارغ ہو کر سیدھا اس کے کمرے میں آئی تھیں اور اسے لمبا چوڑا لیکچر دیا۔ مجھے حیرانی ہو رہی ہے الیزا کہ تم نے میری بات بھی نہیں سنی اور اس طرح اٹھ کر باہر آ گئی۔
کیا سوچ رہا ہوگا عمر کہ کتنی بدتمیز لڑکی ہو۔ وہ واقعی خفا تھی۔ آئی ایم سوری، وہ ہلکے سے منمنائی۔ اب اس کا کیا فائدہ؟ بہرحال آئندہ خیال رکھنا کہ ایک بار ڈائننگ ٹیبل پر آنے کے بعد اس طرح اٹھ کر نہیں آتے، وہ بھی اس وقت جب سب کھانا کھا رہے ہوں۔ تمہارا دل کھانے کو نہیں چاہ رہا تھا، تم سلاد لے لیتی یا سویٹ ڈش لے لیتی، مگر تمہیں وہیں بیٹھنا چاہیے تھا۔ نانو اسے میز کی وہی پٹی پڑھا رہی تھی جو ہمیشہ سے پڑھاتی آئی تھی۔ وہ خاموشی سے ان کی بات سنتی رہی۔ اس کی سنجیدگی میں اضافہ ہوتا جا رہا تھا۔ ضرور عمر نے ان سے میرے بارے میں کچھ کہا ہوگا۔ وہ ان باتوں پر اس سے اور بدگمان ہوتی جا رہی تھی۔ میں نے مرید سے کہہ دیا ہے، وہ ابھی تمہیں دودھ میں وولٹن ملا کر دے دے گا۔ اب مجھے کوئی اعتراض نہیں سننا۔ نانو نے اٹھتے ہوئے اسے اطلاع دی تھی اور ساتھ ہی اس کے متوقع رد عمل پر خبردار کر دیا تھا۔ وہ کچھ کہتے کہتے چپ ہو گئی۔ نانو کمرے سے نکل گئی تھی۔ وہ خاموشی سے بیڈ پر لیٹ گئی۔ عمر جہانگیر آج اسے سب سے زیادہ برا لگا تھا۔ جو واحد چھوٹی چھوٹی چیزیں اس کی مرضی سے ہوتی تھیں، اب ان میں بھی اس کا عمل دخل ختم ہو گیا تھا۔ مرید پاپا نے کچھ دیر بعد دودھ لایا تھا۔ اس نے خاموشی سے دودھ کا گلاس لے کر پی لیا۔ پھر وہ سونے کے لیے لیٹ گئی تھی، لیکن سونے کی کوشش میں اسے بہت دیر لگی تھی۔ اگلے کچھ دن میں اس میں یہ تبدیلی آ گئی تھی کہ اس نے عمر سے بات کرنا بند کر دیا تھا۔ وہ اس کی بات کے جواب میں وہ جو پہلے ہاں بھی کرتی تھی وہ بھی نہیں کرتی اب، جب تک وہ باقاعدہ اس کا نام لے کر بات نہ کرتا۔ اس دن وہ لاؤنج میں کارپیٹ پہ فلور کشن کے سہارے بیٹھی کوئی میگزین دیکھ رہی تھی۔ تب ہی اس کے ذہن میں ایک خیال آیا تھا۔ اس نے احتیاط سے نانو کا موڈ دیکھنے کی کوشش کی تھی، پھر وہ سیدھی ہو کر بیٹھ گئی تھی۔ نانو، ایک بات پوچھوں؟ اس نے ہولے سے کہا تھا۔ ہاں پوچھو۔ وہ اخبار میں غرق تھی۔ یہ عمر واپس کب جائے گا؟ اس نے کافی احتیاط سے لفظوں کا انتخاب کرتے ہوئے کہا تھا۔ بہت جلد مائی ڈیئر کزن، بہت جلد۔ سوال کا جواب کہیں اور سے ملا تھا۔ وہ اپنی جگہ پر بالکل ساکت بیٹھی اپنے سوال کا کوئی بہانہ سوچنے لگی۔ اب وہ اس کی پوچھ سے ہو کر اس کے بالکل سامنے آ کر نانو کے ساتھ صوفے پہ بیٹھ گیا تھا۔ بلکہ آپ جب چاہیں مجھے نکال دیں یہاں سے، اس نے علیزہ کو مخاطب کرتے ہوئے کہا تھا۔ فضول باتیں مت کرو۔ کوئی نہیں نکال رہا تمہیں یہاں سے، تمہاری وجہ سے تو رونق ہو گئی ہے گھر میں۔ نانو نے اسے پیار سے جھڑکتے ہوئے اس کے گال چھوئے تھے۔ علیزہ نے کچھ کہنے کی بجائے میگزین اٹھایا اور وہاں سے واپس آ گئی تھی۔ کچھ شرمندگی کے عالم میں وہ لان میں آ کر بیٹھ گئی تھی۔ چند منٹوں بعد اس نے قدموں کی چاپ سنی تھی۔ عمر اس کی طرف آ رہا تھا۔ وہ کچھ جھنجھلا گئی۔ وہ قریب آ کر ایک کرسی کھینچ کر بیٹھ گیا تھا۔ میں بہت دنوں سے تم سے ایک بات کہنا چاہ رہا تھا، بلکہ شاید بہت سی باتیں، مگر تم نظر انداز کر رہی تھی۔ مجھے یہ بتاؤ کہ تم مجھے ناپسند کیوں کرتی ہو؟ وہ اس کے اتنے ڈائریکٹ سوال پر کچھ گڑبڑا گئی تھی۔ ایسی کوئی بات نہیں ہے۔ وہ کھڑی ہو گئی تھی۔ تم بیٹھ جاؤ ورنہ میں تمہیں پکڑ کے بٹھا دوں گا۔ وہ پہلی بار بے حد سنجیدہ نظر آ رہا تھا۔ وہ خود بھی کھڑا ہو گیا تھا۔ وہ کچھ خفگی کے عالم میں سامنے بیٹھ گئی تھی۔ عمر نے درمیان میں پڑا ہوا ٹیبل کھینچ کر ایک طرف کر دیا اور پھر اپنی کرسی کھینچ کر سیدھا اس کے سامنے آ کر بیٹھ گیا۔ وہ اس کے اتنے قریب بیٹھا ہوا تھا کہ وہ نروس ہو گئی۔ ہاں اب بتاؤ۔ آپ کو غلط فہمی ہوئی ہے، میں آپ کو ناپسند نہیں کرتی ہوں۔ ویری گڈ، لیکن پھر تمہیں میرا یہاں رہنا اچھا کیوں نہیں لگ رہا؟ ایسا نہیں ہے، ایسا ہی ہے۔ اگر تم چاہو تو میں یہاں سے چلا جاتا ہوں۔ یہ میرا گھر نہیں ہے کہ میں یہاں سے کسی کو نکالوں۔ وہ نہ چاہتے ہوئے بھی اپنی خفگی ظاہر کر گئی تھی۔ دیکھو، میں کچھ باتیں واضح کر دینا چاہتا ہوں۔ میں نہیں چاہتا کہ میری وجہ سے اس گھر میں کوئی تناؤ آئے۔ یہ گھر تمہارا ہے اور رہے گا۔ مجھے تو یہاں رہنا نہیں ہے۔ چند ماہ کے بعد میں یہاں سے واپس لندن چلا جاؤں گا۔ میرا یہاں قبضہ جمانے کا کوئی ارادہ نہیں ہے۔ پھر میری سمجھ میں نہیں آ رہا کہ تم کس بات پہ اتنا ناراض ہو۔ شکایت کیا ہے تمہیں مجھ سے؟ میرا تو خیال تھا کہ میں خاصا بے ضرر آدمی ہوں۔ مجھے آپ سے کوئی شکایت نہیں ہے، لیکن آپ گھر میں ہر چیز کو ڈومینیٹ کرنے کی کوشش کر رہے ہیں۔ سارا کھانا آپ کی پسند کے مطابق بنتا ہے۔ ٹھیک ہے، آپ مہمان ہیں، لیکن جو چیز میں کرنا چاہتی ہوں اس میں تو کسی دوسرے کی مرضی۔ عمر نے اس کی بات کاٹ دی۔ تم اس دن ڈش والے واقعے کی بات کر رہی ہو؟ ٹھیک ہے، میں آئندہ ایسی کوئی مداخلت نہیں کروں گا۔ اور کوئی اعتراض نہیں ہے۔ وہ اب واقعی شرمندہ ہونے لگی تھی۔ بس ٹھیک ہے، آئندہ تم اپنا موڈ میری وجہ سے خراب مت کرنا۔
और अगर मेरी कोई बात बुरी लगे तो बस मुझसे आकर कह देना। उमर ने उसकी तरफ हाथ बढ़ाते हुए कहा। अलीज़ा ने झिमटी हुई मुस्कुराहट के साथ उससे हाथ मिलाया था। उमर ने उसका हाथ नहीं छोड़ा था, बल्कि खुद भी खड़ा हो गया था। दूसरे हाथ से उसका हाथ थामते हुए उसने कदम बढ़ाए थे। अब नाराज़गी दूर हो गई तुम्हारी, इसलिए मैं तुम्हें कोई अच्छी सी चीज़ दूंगा। वो किसी नन्हे बच्चे की तरह उसका हाथ पकड़े हुए अंदर ले गया था। नानो अभी भी लाउंज में बैठी हुई थी। ग्रैनी, मैं और अलीज़ा बहुत अच्छा दोस्त बन गए हैं। मैं अलीज़ा के लिए कुछ लाया हूँ, उसने अंदर आते ही ऐलान किया था। वो उसे इस तरह हाथ पकड़े अपने कमरे में ले गया था। कमरे में दाखिल होने के बाद उमर ने उसका हाथ छोड़ दिया। ग्रैनी ने बताया था तुम्हें परफ्यूम्स बहुत अच्छे लगते हैं। ये तुम्हारे और मेरे दरमियान पहली कॉमन चीज़ है। मुझे भी परफ्यूम्स बहुत पसंद है। वो उसकी तरफ पुश किए ड्रेसिंग टेबल की दराज खोलकर कुछ तलाश करते हुए बोल रहा था। अलीज़ा की नज़रें ड्रेसिंग टेबल पर मरकूज थीं, जहाँ पर परफ्यूम्स का एक ढेर मौजूद था। वो बेइख्तियार कुछ आगे बढ़ आई थी। आमतौर पर मर्द कभी औरतों के परफ्यूम्स इस्तेमाल करना पसंद नहीं करते, मगर मैं हर वो परफ्यूम खरीद लेता हूँ जो मुझे पसंद हो, चाहे वो ख़वातीन के लिए ही क्यों ना हो। इस्तेमाल करूँ या ना करूँ, लेकिन पास रखने में क्या हर्ज है। उससे बातें करते हुए उसकी तलाश अभी भी जारी थी। फिर जैसे उसे वो चीज़ मिल गई थी, वो सीधा होने के बाद उसकी तरफ मुड़ा। अलीज़ा ने उसके हाथ में शनेल 5 की एक पैक्ड शीशी देखी थी। मुस्कुराते हुए उसने हाथ अलीज़ा की तरफ बढ़ा दिया था। ये तुम्हारे लिए है। अलीज़ा ने कुछ हैरानी से उसे देखा था। मेरे लिए? उसने सवालिया लहजे में पूछा था। हाँ, दोस्ती करने के लिए। इससे अच्छा गिफ्ट तो कोई नहीं हो सकता, और मैं अपने फ्रेंड्स को हमेशा परफ्यूम से गिफ्ट करता हूँ। वो हाथ बढ़ाए कह रहा था। अलीज़ा ने एक बार फिर उसके हाथ को देखा। वो कुछ झिझक गई थी। जस्ट टेक इट, उमर ने एक बार फिर उससे कहा था। मगर मैं, उसने कहने की कोशिश की थी, मगर उमर ने उसकी बात काट दी थी। अगर मगर करने की ज़रूरत नहीं है, बस ये ले लो, उसने बड़े तहकुम लहजे में कहा था। कुछ झिझकते हुए उसने उमर के हाथ से परफ्यूम पकड़ लिया था। मुझे ये तो नहीं पता कि तुम्हारा फेवरेट परफ्यूम कौन सा है, मगर मुझे बहुत अच्छा लगता है अगर कोई लड़की ये परफ्यूम इस्तेमाल करे। वैसे तुम्हें कौन सा परफ्यूम पसंद है? उसने मुस्कुराते हुए पूछा था। मुझे वो सारे परफ्यूम्स पसंद हैं जो लड़कों के लिए होते हैं। उसकी इस बात पर उमर एकदम खिलखिलाकर हंस पड़ा। मैन, गुड, तुम्हारे और मेरे दरमियान ये दूसरी कॉमन चीज़ है। फिर तो तुम्हें शैनल 5 के बजाय 212 देना चाहिए था, उसने एक दूसरे परफ्यूम का नाम लेते हुए कहा था। नहीं, मुझे जॉय और इटर्निटी ज़्यादा पसंद है, लीज़ा ने कुछ झिझकते हुए कहा था। और मुझे बेबी डॉल और रिपल, उमर ने अपनी पसंद बताई थी। अलीज़ा को एकदम उसमें दिलचस्पी पैदा हो गई थी। उमर इतना बुरा नहीं है जितना मैं समझ रही थी, वो अच्छा है। उसने फ़ौरन नतीजा अखज़ कर लिया था। क्या मैं ये परफ्यूम देख लूँ? उसने हाथ से ड्रेसिंग की तरफ इशारा किया था। श्योर, वाई नॉट, उमर ने दोस्ताना अंदाज में कहा। वो ड्रेसिंग टेबल के सामने से हट गया। वो बड़े मुतजस्सिस अंदाज में ड्रेसिंग टेबल की तरफ बढ़ी। परफ्यूम का इम्बाक देखकर उसकी समझ में नहीं आ रहा था कि वो परफ्यूम पहले उठाकर देखे। वो बारी बारी हर शीशी उठाकर देखती रही। उसने सबसे पहले सबसे छोटी शीशी उठाई थी, वाइट लिलन। वो उसे उठाकर देखती रही। कुछ परफ्यूम्स बिल्कुल इस्तेमाल नहीं किए गए थे। मैं हर माह कुछ और ख़रीदूँ या ना ख़रीदूँ, लेकिन परफ्यूम्स ज़रूर ख़रीदता हूँ। उनके बगैर जिंदा नहीं रह सकता। वो पास खड़ा बता रहा था। लेकिन आप परफ्यूम्स इस्तेमाल तो नहीं करते? अलीज़ा ने एक परफ्यूम हाथ में लेते हुए पूछा था। दिन में नहीं लगाता, रात में लगाता हूँ। अलीज़ा ने उसके जवाब पर कुछ हैरानी से उसे देखा था। सोने से पहले? वो उसकी हैरानी की वजह जैसे जान गया था। क्यों? वो कुछ और ही उलझी थी। दिन के वक्त आप इतने बहुत से कामों में मसरूफ़ होते हैं कि परफ्यूम इंजॉय नहीं कर सकते। हमारा ध्यान दूसरी चीज़ों की तरफ होता है। हाँ, रात को आप किसी भी परफ्यूम की महक को बहुत अच्छी तरह इंजॉय कर सकते हैं, क्योंकि आप किसी की भी महक को अच्छी तरह महसूस कर सकते हैं। इस वक्त सेंसेस बहुत शार्प होती हैं। अलीज़ा ने बहुत तवज्जो से उसकी फ़िलासफ़ी सुनी। अब वो उसे खुद कुछ परफ्यूम दिखा रहा था। फिर उसने एक छोटी सी बोतल उठा कर देखी थी। इस टेबल पर सबसे कीमती चीज़ एनिग्मा एक्सपेक्टेड है। बोतल उसकी तरफ बढ़ाते हुए उसने कहा था। ये पापा ने गिफ्ट किया था, वरना मैं इसे अफोर्ड नहीं कर सकता।
बहुत एहतियात से मैं इसे इस्तेमाल करता हूँ ताकि एसेंस ये जल्द ख़त्म ना हो। अलीज़ा की तवज्जो उस शीशी पे मरकूज़ थी। उसे हाथ में लेकर उसने खुशबू को महसूस करने की कोशिश की थी। सांस अंदर खींचते ही उसने अपने अंदर एक अजीब सी ताजगी महसूस की थी। एक्सोटिक, अलीज़ा ने बेइख्तियार कहा था। उसके रिमार्क्स पर उमर की आंखों की चमक बढ़ गई थी। अलीज़ा ने एक दोबारा सूंघने के बाद उस छोटी सी शीशी बंद करने की कोशिश की थी, लेकिन वो नहीं जानती क्या हुआ था, मगर शीशी एकदम उसके हाथों से निकल गई थी। उसके हाथ में सिर्फ ढक्कन रह गया था। एक सानिये में शीशी ड्रेसिंग टेबल पे गिरी और फिर वहाँ से उछलकर नीचे कारपेट पे गिरी। अलीज़ा ने बेइख्तियार उसे पकड़ने की कोशिश की थी, मगर उसकी कोशिश कामयाब नहीं हुई थी। कमरा यकदम तेज़ खुशबू से भर गया था। अलीज़ा ने मायूसी से शीशी उठा ली थी। उसमें अब सिर्फ चंद कतरे बाकी थे। उसने शर्मिंदगी से उमर का सर उठाकर देखा। पता नहीं कैसे उसकी समझ में नहीं आया वो बात कैसे मुकम्मल करे। वो चंद लम्हे खामोशी से उसे चेहरा देखता रहा और फिर उसने सुकून से हाथ बढ़ाकर उससे शीशी और ढक्कन ले लिया था। इट्स ऑल राइट, ये कीमती था मगर मेरा फेवरेट नहीं। अलीज़ा उसकी बात पे एकदम इज़्तिराब का शिकार हो गई थी। आई एम सॉरी, मेरी वजह से उसने कुछ कहने की कोशिश की थी, मगर उमर की हरकत ने उसे हक्का बक्का कर दिया था। उसने ड्रेसिंग टेबल से एक और परफ्यूम उठाया और दीवार पे खींच दी मारा। शीशी टूटते ही कमरा एक बार फिर तेज़ खुशबू से भर गया था। चीज़ें टूटने के लिए ही होती हैं और बाज़ दफ़ा तो चीज़ें तोड़ने में मज़ा आता है ना। है अलीज़ा, आओ एक एक परफ्यूम और तोड़ें, उसने पुरसकून अंदाज में कहते हुए ड्रेसिंग टेबल से 2 परफ्यूम उठाए और एक उसकी तरफ बढ़ाया। वो जैसे करंट खाकर पीछे हटी थी। उसका चेहरा सुर्ख हो गया था। आप बहुत अजीब हैं, उसने कुछ बेचैन होकर उमर से कहा था। कॉम्प्लीमेंट या कमेंट, इसको मैं क्या समझूं? उमर का इत्मीनान बरकरार रहा था। वो यकदम बहुत उलझ गई थी। उमर ने दोनों परफ्यूम एक बार फिर ड्रेसिंग टेबल पर रख दिए और फिर एक स्ट्रेसी परफ्यूम उठाकर उसकी तरफ बढ़ाया। ये मैं तब लगाता हूँ जब बहुत अकेला महसूस करता हूँ। उसने सिलसिला वहीं से जोड़ने की कोशिश की थी जहाँ से टूटा था। अलीज़ा ने हाथ नहीं बढ़ाया। वो अब इस कमरे से भाग जाना चाहती थी। वहाँ उसकी सारी दिलचस्पी एकदम ख़त्म हो गई थी। ये परफ्यूम नहीं देखना चाहती? उमर ने बड़े दोस्ताना अंदाज में पूछा। अलीज़ा ने नफ़ी में सर हिला दिया। उमर ने उसकी आंखों में उभरती हुई नमी को देख लिया था और कमाल महारत से नज़रअंदाज भी कर दिया था। शैनल 5 की बोतल उठाकर उसने ढक्कन उतारा और फिर बड़े आराम से अलीज़ा के बालों पर उसने स्प्रे करना शुरू कर दिया था। वो बेइख्तियार एकदम पीछे हटने लगी थी। उसे अपनी गर्दन और बालों पर नमी महसूस हुई थी। प्रेशियस, ये परफ्यूम दुनिया की सबसे अच्छी और मुकम्मल लड़कियों के लिए होता है और अलीज़ा, मेरा ख्याल है तुम इन लड़कियों में शामिल हो। उसने साइफन को प्रेस करना छोड़ दिया। ढक्कन बंद करते हुए उसने एक बार फिर परफ्यूम टेबल पे रख दिया। अलीज़ा के समझ में नहीं आ रहा था कि वो किस किस्म का रद्द-ए-अमल ज़ाहिर करे। उमर बहुत अजीब किस्म का था। उसने शैनल 5 का परफ्यूम उठाकर बाहर निकलना चाहा था। अब तो तुम नाराज़ नहीं होना? अलीज़ा ने अपने पीछे उमर की आवाज़ सुनी थी। उसने मुड़कर उमर को देखा था। वो वहीं ड्रेसिंग टेबल के सामने खड़ा मुस्कुरा रहा था। अलीज़ा ने कुछ कहने के बजाय सिर्फ सर हिला दिया। उमर की मुस्कुराहट की दिलकशी में इजाफा हो गया था। सो अलीज़ा, वी आर फ्रेंड्स एंड ट्रू फ्रेंड्स आर फ्रेंड्स फॉरएवर, अलीज़ा ने उसे कहते हुए सुना था। उसके चेहरे पर भी एक मुस्कुराहट नमूदार हो गई थी।